इनमा आही युरीदुल्लाहु अन यज़हब हदीसुन इक्तसादुन जो हकी हकदार तू आई। साईं कलाम पाक जी शायरी हियतुल्ला फ़क़ैदी यतुल्ला फ़क़ैदी माभाज शान क़ुदस में इहो लारब शान शान सुपा सालार तू आई। देखो जो सूरत जलवो साईं हजरत मूसा अलैहिस्सलाम खुदा जो प्यारो दोस्त हुयो मुझे मौला के चेत मुझे दीदार करा पोइ जॾहिं नुसरत फरमाए थो त मौला अली खे हुकुम कयो आहे त तूं हिकिड़ो झलक ॾेखार मूसा खे पोइ आउं हिन ॻाल्हि खे ॾिसंदुसि। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे मौला अली मुश्किल पुछाए हिकिड़ी झलक ॾेखारी तूं गश थी वियो तूर सीना सड़ी खाक पाक सुरमो थियो हिते शायदि नुसरत ॾिनी आहे। ॾिठो जो तूर ते चलो खुदाई नूर जो मूसा हकीकत में उहो चलो अली अनवार तू आई। उते करता नजर है दर असीरन ऐं फ़कीरन ते यतीमन बेकसन जो कस यतीमन यार तू आई। दर्द दी दिल की रखी दिल ते गदागर बैनमा आयो दियार जिदान खे रोड़ा देहन दातार तू आई अली। अरे अरे है तेरो शबरो शबीर तेरो शबरो शबीर साईं कहते हैं जी साईं जी खाए कहते हैं फुर्क नहीं साईं तुमने गवा के जो आदम कहते हैं तुम्हारे आदम पहले कहते हैं मुझे